गंधपत्र पुष्पाक्षतेरभ्यच्च आकलसे सदाविधि पवित्रे परिशिच्यते मुक्ति विघ्नेश वर्धते आपो वाजिकं सर्वं विश्वाभूत आपो भूर्भुवस्सुरा भुवां तीसेయండి అమ్మలాగా శ్రీ వరసిద్ధి వినాయక స్వామినే నమః పుష్పంతో నీళ్ళు తీయండి మగవారు తీసి విఘ్నేశ్వరి మీద సామాన్ల మీద మీ మీద చల్లుకోండి श्रीमान श्रीमदः शासन गोत्राद्वस्य रमणा नाम देश सरला नाम देवति वासुदेव नाम देश ज्योतिषा नाम देश सन्यास नाम देवत्या तस्य साजा द्रव्यानि संप्रोक्ष्य ओम अश्विनी एते पुनस्मादिक्ष पुनः अश्विनी एते पुनस्मादिक्ष पुनः प्राण मेहना देहवागोः जब पश्चिम सूर्य वचनमुदमने मरुणे स्वस्ति अमृतम वै प्राणदास्तानुभव वैदे तिरोर्भव सुमुखोर सुप्रसन्नोर वरदोर्भव सरासनं गुरु गुरु श्री महागणाधिपति देवताभ्यो नमः पशुविनायक ध्यायामि आवाहयामि नवरत्नगजति सिंहासनं समर्पयामि पुष्पत नीलवेण्डि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीं समर्पयामि श्रवयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि।